सुणै के? हाँ। बैग ले मेरा। ले आऊं। वार हो गया आज तो। मेरा भी सामान लेणा था भैणी तै। के मंगवाओगी तैं? शैम्पू अर फेस वॉश खत्म हो रहे हैं। आड़ै गाम में मिलै ना हैं, आड़ै ले आइए। आड़ै नरे महंगे दे हैं, भ्याणी जाओ तो होए, ले आइयो। किमे कट्ठा सामान है तो बताया कर, एक एक सामान खातर गौशाला मार्केट में हांडूंगा मैं? फिर कट्ठा ले आइयो, क्रीम भी खत्म हो रही है अर दो लिपस्टिक ले आइयो। हाँ, खर्चा करवाणा। खर्चा क्यों था? ओढ़ी पहरी लुगाई सुथरी लाग्या करै। मन्नै तो लागदी कोनी भाई, औरां नै लागदी होगी। नाता भाई बहन जैसे धरती गगन, नाता भाई बहन जैसे धरती गगन, दोनों ऐसे खिले सच में एक ही चमन। मेरा प्यारा है तू, मेरा सहारा है तू, मेरा किसा पेपर होया रे? बाहर की नकल तो चाली कोनी बाबू, भीतर के करया होगा इसने, वो आइडिया तू लगा ले। स्कूल तै लिकड़ी जद भूंडा मुंह बना रही थी, मन्नै तो पूछी कोनी। के बात है, सारी हाण तो किताब ठाई राख्या करदी अर फेर भी पेपर बढ़िया कोनी होया? बाबू, पेपर इतना हार्ड आ रहा था, कोचिंग लेण आली छोरी भी है ना, गाटरा कानी देखै थी, मैं तो फेर भी भतेरा कर आई। ठीक है बाबू, इतनी गारंटी तो मैं भी ल्यूं हूँ, इसके जीरो तो कोनी आवे। तू मेरी क्या गारंटी लेगा, हैं? हैं? रुक जा, तो तन्नै मैं बताऊंगी। मारेंगे भाई बुढ़ापा में। रजनी। हाँ माँ। के करै बेटा? चल न मंदिर में चालां। माँ, मैं रोटी बनाऊंगी। या की बना लिए, इब आ ज्यां 10 मिनट में। माँ, 10 मिनट थोड़ी लागै हैं, जाई जुई नै के बेरा कितनी हाण लाग जा, दोफारा हो जागा काम नै। ए, रोटी तो पोणी सै, आगे पो लिए, के पछेत हो सै? माँ, मेरा जी कोनी करदा। ए, जी क्यां तै कोनी करदा? नहा ली धो ली, इब आ जावां घर की, चाल ना। बूढ़ी ठेरी जा करै, मन्नै शर्म आवै है। ए, ठीक सै, तन्नै तो कहंदी है नाक मारणा, ले मैं तो जाऊं सूं। के करण लाग रहा है? मैं तो के करूं था, तू मुरारी के जलवे पे कोनी गई? मेरा तो को जी करदा न, 4, 4.5 साल हो गए बहू के, भगवान सुण ले न, तो जिद्दे मन के चाहे पूरी होवे। हो जाएगा के, बूढ़े हो गए, दुनिया के 10-10 साल पाछे भी हो हैं। हाथ पाथ धरया तो काम ना चालै, देवसर जाणा पड़ेगा। बाले दुआई दे सै, अर जिसते भी दी है ना, उस्से के छोरे होए सैं। अरे रांड, क्यों बहम करण लाग रही है? ये डॉक्टर हॉस्पिटल नुए खुल रहे हैं ओड़ै ओड़ै। गली में लिकड़ूं सूं ना, मेरा गुआर सा लड़ै सै, अर मैं तो दुआ के ल्याऊंगी, चाहे किमे भी कर ले। तू के मानै है? सुणो के, सुणो हो। रोटी घाल दूं? पाछै खाऊंगा। पाछै आपे घाल के खाणी पड़ेंगी। मैं माँ गेले जाऊं देवसर दवाई लेण। मन्नै ठा तेरे कोनी जाणा, क्यों बहम कर रही है? तो मैं के करूं, माँ मानदी तो कोनी। चलो, मैं कहूंगा माँ नै, मानदी किस तरह कोन्या। माए, हे माँ। के सै? के बहम हो रहा थारै? क्यां का? न्यू कह देवसर जावांगे, मैं नाट गया था। लाग जा ताले का ताली, न्यू तो सोचां सां। अच्छी दाऊं जाणू मैं बाली नै मैं। डॉक्टर के जावांगे, उड़ै दिखा के ल्याऊंगा। भाई, डॉक्टर कै तो बाद में ले जाइए, एक बार मैं मेरला पेटा भर ल्यूं। ए माँ, मन्नै डॉक्टर तै कह राखी आज की, आज तो हम डॉक्टर कै जावां हां, पाछै देख लिए उड़ै। चल। ठीक सै भाई, ना मानै तो ले जा। आपने डॉक्टर ती कोड बर कह दी, मेरे तै बताई भी कोनी। कित कही है? तो फिर माँ के झूठ बोल दी? तो उड़ै देवसर ले जा रहा है। चल पड़ां, फिर के बात होगी। मैं लत्ते बदल ल्यूं हूँ। देखो जी, आपकी रिपोर्ट तो आ गई है। जो रजनी जी है ना, इनकी तो रिपोर्ट है नॉर्मल, और जो आपकी रिपोर्ट है, उनमें थोड़ी दिक्कत है। इन रिपोर्ट के हिसाब से आप कभी बाप नहीं बन सकते। डॉक्टर साहब, दिक्कत के है? जी, दिक्कत ये है, जो आपके स्पर्म है, एक तो वो नील है और एक डेड है। इसके हिसाब से आप कभी बाप नहीं बन सकते। डॉक्टर साहब, एक बार और चेक कर लो, के बेरा रिपोर्ट में कोई गड़बड़ होगी हो। इसी बात खातर जी, जो सैंपल है ना, वो दो जगह चले जा हैं और दोनों की रिपोर्ट सेम आई है इनकी। फिर जी इसका कोई इलाज? देखो जी, मेडिकल साइंस में तो इसका कोई इलाज है नहीं, और इससे ऊपर एक भगवान है, अगर वो चाहो तो कुछ भी हो सके। ये लो जी आपकी रिपोर्ट। आप उदास क्यों हो रहे हो? किसी और डॉक्टर के दिखा ल्यांगे। दो सैंपल ज्यादा लिए थे इसने। दाऊं बेरा पाट रहा, क्यों खर्चा लाया, कोई फायदा नहीं। तो फिर क्यों चिंता करे है? तू ठीक रही जा, हमने कोनी औलाद की जरूरत। और मेरी बात सुन ले, घरां किसी ने बेरा नहीं पाटना चाहिए। इसने पाड़ा क्यों है? तो और के करेगा? मुंह पर टेप होनी चाहिए। के जवाब दे घर ने? कह दिए या बांझ है। पागल है के तू? नू किस तरह कह सकूं मैं? मैं कह दूंगी, तेरे पर नहीं कही जा तो। बजरंग। हाँ भाई, तन्ने कहा था मैं एक बार डॉक्टर के दिखा ल्याऊँ, ये तो डॉक्टर के भी दिखा ल्याया। अरे भी नाटै सै वा तो, न्यू कोनी जाऊँ। ले जा। मैं किसके लेके जाऊँ? तू कहेगा जिबे तो जाओगी। क्या हो गया, नाटै है? नाटै सै, मैं कोन जाऊँ। चल, मैं कहूँगा। कह दे भाई। ए रजनी। हाँ माँ। के माँ? जा, देवसर जा आओ माँ गेल। के करूँगी मैं देवसर जाके? आ तो ली रिपोर्ट काल, इब के रह गया? तो जाण में के आट लागे है? जा आ। तो जाण में फायदा भी के है? आपने अच्छा भला बेरा ने, बांझ हूँ मैं। के बोलण लाग रही सै? बांझ? हाँ माँ, सही बोलूँ मैं। रिपोर्ट में साफ साफ आ रही है अक मैं कदे माँ कोनी बन सकदी, तो के फायदा धक्के खाण का? भाई, नू किस तरह बोलण लाग रही सै? एक जगह ना इलाज हो, दूसरी जगह दिखा ल्यो। माँ, पहले डॉक्टर ने दो सैंपल ले राखे थे। भाभी, रोवे मन्ना, भगवान अपनी भी सुनेगा एक दिन तो। इसा थोड़ी हो सके कि कदे बालक ना होवे। म्हारी कोनी सुने सविता, म्हारे तै तो भगवान भी रूस रहा है। क्यों रूस रहा बेटी भगवान? उड़े से भगवान, किते ना जा रहा। अर माँ, किते ना दवाई दुई दवा के ल्याणी भाभी तै, भगवान सुनेगा जब सुन लेगा। अर भाभी, छोटा मन करण की जरूरत ना है, जो तू भी नू करेगी तो मेरे भाई ने कौन संभालेगा? जा, मेरे भाई ने संभाल ले। चल माँ, घर में। फराटा। हाँ बाबू, चलां? चल। बजरंग चल्या जाए तो ठीक था, समझदार भी सै अर बड्डा भी सै। ना जाओ तो भाई हम के करां, कह तो ली माणसा की ढाल। चालो बाबू, इसका तो बेरा ना ध्यान कित रह है, मुंह सा छुपांदा हांडी जा है। 10 मिनट लागेंगी, तैयार होंदा तो ले। नाट गया मैं। तू तो नाट गया, जिम्मेदारी कद समझेगा? कोई बात नहीं बेटा, थम जाए। सारी हाण बीमार आदमी की ढाल मातम तोड़ी राखे माँ। राज क्यों वार करे है? के बात आपके गेल? एक बात बताओ, जिसके औलाद नहीं वे के जिंदे कोनी? अर कितने दिन पार पड़ जाएगी भी न्यू? न्यू भुंडा मुंह करे हांडे जा, इनके के तकलीफ कोनी होंदी? तेरे तै घणा दुख हो इनके। इनका बेटा है तू, कहंदे नहीं तो के हो गया? तू दिखावे तो ये दूनी के घूटे हैं। हंसमुख रहा कर। करां कोशिश। कोशिश नहीं, जो भगवान ने करनी थी, वा तो हो ली। इन्ने क्यों मारे बेचारा ने? माँ, ए माँ, आज मंदिर में चलांगे। मंदिर में? हाँ माँ, मैं भी चाल्या करूँगी। या तो अच्छी बात सै बेटी, राम का नाम तो लेना चाहिए। चल माँ, चलां। एक भक्ति ऐसी चीज जगत में, भक्ति ऐसी चीज जगत में, भजन करे उन्हें भय भी। कीर्तन गाए जाते, यो मैल गात में के भी के। संतोष बराबर धन कोन्या, संतोष नहीं उड़ै हो सै भी के। भजन करे तै मोक्ष मिले भाई, मोक्ष मिले फेर रह भी के। भजन करे तै मोक्ष मिले, मोक्ष मिले फेर रह भी के। हे भोलेनाथ, बड़ी उम्मीद तै तेरे दरबार में आई हूँ। मेरी उम्मीद ना टूटण दिए, क्योंकि मैं उसनै इस हालत में देख नहीं सकती। डिम्पल, लोग बतावैं किम्मे हैं अर पावैं किम्मे हैं। भाई, कई जगह रिश्ता देख लिया, बात बणदी ए कोनी। हांड हांड के म्हारी बिरान माटी हो ली। ताऊ, जो रिश्ता मैं बताऊं हूँ ना, उसमें जम्मा भी फी पाज्या, तो मेरा कान पकड़ लिए। भाई डिम्पल, जो तू छोरा बतावै सै, दूर कितनी पड़ै सै? इतनी दूर कोनी करां छोरी का रिश्ता। ताई, अगला का काम है जमा बढ़िया, छोरा भी सरकारी नौकरी लाग जागा, पढ़्या लिख्या परिवार है, करो ना करो, वा थारी मर्जी है। भाई, हम कोनी करां इतनी दूर, अर करम में होगा तो फेर मिल जाएगा। मैं तो ज्यां तै कहूँ था ताई, अपना परिवार है, एक बार छोरे नै देख लेंदे। कोई बात ना डिम्पल, घर नै विचार कर ल्यां हां, बता देंगे तन्नै। ठीक सै ताऊ, बता दियो। चाह तो पी ले, बणवा दूँ? ना, चाह कोनी पिया करूँ मैं, छोड़ राखी। इब सुथरा बाळक मिलै है, यो दूर का काम हो ज्या है। ओ कह्या करै, छोरी आणे जाणे में थक जाएगी। सही। बैठी बैठी मारी जाएगी उबासी। तू धरती पे चाहे जहाँ भी रहेगी, तुझे तेरी खुशबू से पहचान। डाट ले इस जवानी नै, कोई ना कोई इस खुशबू पे देही तुड़वा देगा। भाभी, जै इतनी मेर आवै देही टूटण की, करवा दे किते ती अपना जा। इब तो मुच्छां कै भी घुंडी लागण लागी, और के बुड्ढा करके ब्याहोगे मन्नै? तो रहण दे घणे बहू के सपने देखण नै तू, पहले पैरां पे तो खड़्या हो जा। जै तू किमे करवांदी नहीं नै, तो तेरा फिर फर्ज कोनी बणदा बीच में बोलण का। चाहे मैं छोरी नै ल्याऊं अर चाहे गाणे गाऊं। घणा नी बोलण लाग्या। हाथ ना लाओ भाभी, नी बुड़का काढ दूंगा। डट जा। के करा हा? क्यों बतावां तन्नै म्हारी देवर भाभी की सौ बात, तू बीच में आया है क्यों? के बात, मैं जेठ लागूं हूँ? अर थारे नै ये सुहाण है, मैं तो चल्या जाऊंगा। ठीक सै? आगे ध्यान रखिए तो भाई, खंगारा करके आया कर। क्यों मजाक करे, रोटी देणी है। आगे नै भी देख लिया करे, टक्कर मारेगी के? ओहो, तू क्यूकर आया आज एकदम? अच्छा, याद नहीं करा तो फिर आऊँ भी नहीं मैं। मन्नै तो याद आवै थी तेरी, अर बढ़िया हो गया, घर में बड़दे ए तेरे दर्शन हो गए। मेरी याद आवै थी? क्यों? इबे तो लवै धोरै रक्षाबंधन भी कोनी। मन्नै रक्षाबंधन तै मतलब कोनी, करवा चौथ भी आया करे, अर मेरा नाम का व्रत कर लिए, अर छालणी मुँह कै मुँह देख लिए, वीडियो कॉल कर लूंगा। संदीप, हिसाब तै बोल्या कर, तेरी भाण बरगी हूँ मैं। बाहण कुकर लाग्गै है यार, तू मेरी बेबे ब्याह रखी है, अर बदनाम के रिश्ते कोनी होंदे, अर कुआ माला घाल के भी ले जाऊंगा, इन चक्करां में ना रहिए। अपना थोबड़ा देख्या है पहला? तेरी गेला ब्याह करूंगी मैं। चमके लग। राम राम मौसा। संदीप। राम राम मौसी। राम राम बेटा। किस टाइम आ गया? आए नै तो कई बार होगी मौसा, पर या भीतर तो कोनी बड़न देंदी, ताने देवै है। सविता, जा बेटी, चाय बना ले। ठीक है माँ। आ जा। बना ले, के बार रुकाई लेगी तू। ओहो। मजाक करण की आदत कोन्या संदीप तेरी। क्यां तै खिलकम खिलका लाग रहे हो? सिर दुखै है, बोच दे थोड़ी देर है। फिर सिर दुखै तो गोली भी ले सको हो। ले राखी गोली, दाब दे थोड़ी देर। मैं काम करण लाग रही थी, ठाली थोड़ी बैठी थी। तो काम पाछै कर लिए। अच्छा, एक के काम है घर नै? काम मेरे तै जरूरी है के? काम तो करना ही पड़ेगा। भाभी, आड़ै आइए एक बार। आई। ले, यो पपीता चीर के दे दे भाभी नै। इसे खातर रुक्के मारै था के? रुक्का तो भाभी तेरे खातर मारूं था मैं। अच्छा, जब ए गाळ तै शुरू होया था के? हाँ, जाणा था मन्नै। पपीता के लोभ में पड़ती रह गई तू। तेरा काम सही है, खुद तो ल्या के दे कोनी, दूसरा ल्या दे तो सुहाण कोनी। इन बातां तो जाण दे, मेरे तै ऊपर को ल्या देगा के? ऊपर तै? यो मन्नै जान तै भी ना नाटै, लाडली भाभी हूँ इसकी। रहण दे। रहण दे के, जै जी मांग ल्यूँ ना तो वो भी दे दे, तेरा के करूँ? ठीक सै, अर तैं रे। पपीता खातर के तावली चलेगी, न्यू सिर बोच दूं। मनुष्य के कर्मों का फल इसी जन्म में। ठाली होंदी, ठा ले इसने। तो के बुरी बात सै? रामायण पढ़ना तो अच्छी बात है। कोई बात ना, पाछे पढ़ लिए बाकी, हैं। चल, चा पाणी पीवांगे। पागल हो रहे हो के? बाहर तै आए हो, नहा धोए, जूठे कूठे हाथ लगा दिए। फिर मेरे गोबर के हाथ सैं। फिर या रामायण है, इसके इसे कुसे हाथ को लगा करें, बेरा ना बाड़ी क्या का। चाय घूंट प्यांदे हो तो प्या दे। दो पेज रह रहे, मेरा अध्याय पूरा हो जाएगा, फिर प्या दूंगी, इतने माँ बाबू आ जाएंगे। इतनी बड़ी भगतनी ना बने। भगतनी की के बात हुई, बैठ तो जाओ इतने जाके। म्हारा ध्यान ए कोनी, किताब में लागी रह है। ध्यान चश्मे लगा के देखण लाग जूं। ठीक सै, आओ तो आज ही ना टाल कर दिए। रजनी, के बात बेटा? बाड़ में गई थी तो? माँ, बेरा ना, जी घबरावे है। जी घबरावे सै? अर घेर में तै भी कई देर में आई सै। माँ, उल्टी लाग गई थी, मैं तो गोबर भी अधम में छोड़ आई। किमे चीज बाई कर गई होगी बेटी, उल्टी तो जिब लाग गई होगी। माँ, बाई कोनी करया किमे, मन्ने लागे शायद दिन चढ़ रहे हैं। अच्छे लागे सै, भोला बाबा ने सुन ली। अर चल भीतर में, आजा। स्याणा, सच्चे मन तै बहू ने भगती करी थी ना, तो इसका तो फल देणा ही था भगवान ने। ठीक सै, बहू पर काम कुम ना कराइए। ना ना, काम क्यां ने करवाऊं थी इब। अरे बाबू, किसी बात करे है, इब भी भाभी तै काम करवाओगे? काम करण मैं थोड़ी सूं। आजा बेटा, बैठ जा। किसी मीटिंग बना रहे हो माँ? ना रे, बस न्यू बैठे थे। न्यूए क्यों बैठे? हाँ, लाडू लिया जाके। क्यों गया? ले बोल, भाई तो इसी ढाल का है, जणो तो कुछ बेरा ही ना हो। ये तो सवेरे लिकड़या था बेचारा खेत में, अर इब आके बड़या सै, इसने के बेरा? भाई, मैं बुआ बनण आली हूँ अर जाके मिठाई लिया। के बात भाई, खुशी कोनी होई के तेरे? ना, खुश सूं मैं तो जमा। एक खर्चा लागदा दिखे है, जिद भूंडा मुंह करे है। खर्चा कोनी, एकदम पे बेरा पाट्या सै ना, मैं भी सहम गई थी। इब के जरूरत किताब पढ़ने की? क्यों? इब तो इच्छा पूरी होगी होगी तेरी। फिर इच्छा पूरी होगी तो इब मैं अपने कर्म करने छोड़ दूं? बेरा है मन्ने, तन्ने कौसे कर्म करे हैं, जिब्बे तेरी इच्छा पूरी हुई है। जो नहीं होना था ना, वो हो गया। अच्छा, आपने बेरा पाट्या? मैं कहूँ थी ना, आप, क्या हो गया? ठीक सै। सुन ली तो अपनी मालिक ने। हाँ, तेरी तो सुनाए है मालिक। न्यू कुकर बोलण लाग रहे हो? के हो गया? मैं तो ठीक बोलूँ हूँ। तेरा बालक होण आला है, अर मैं कदे बाप कोनी बन सकूँ था। फिर या तो सब भोले बाबा की कृपा है। कौन से भोले की? इब करो आप बेतुकी बात। ठीक सै, जो भी करूँ हूँ मैं, नाम बता किसका आयो? के नाम बताऊं? दिमाग तो ठिकाणे है? इब तो ही तो है। तावली बता दे, नहीं रह कोनी गा। के बता दूं जब किमे बातें कोनी? बता दे नाम, ना जान तै मार दूंगा मैं। परांठा! छोड़ दे, मेरे दर्द हो परांठा। के करने लग रहे हो? क्या हो गया भाभी? के बात हुई भाभी? अरे किमे ओपरी पराई आ रही के तेरे में? इसका दिमाग खिसक लिया। पानी लेके आ, पानी लेके आ सीता। होश में तो हो बजरंगे। भाभी, के बात होगी? मन्ने आपने कोनी बेरा, बैठ दे उल्टी सीधी बात लागे करण। नशा नुशा तो नहीं कर रहा था भाभी? ना, नशा तो कदे जिंदगी में करया ही कोनी। तो भाभी, इब लग तो मेरा भाई राजी था बाहर, एकदम ते क्या हो गया? मैं मरवा दे। तू टेंशन ना ले भाभी, मैं हूं ना, सब संभाल लूंगा। निर्भाग लुगाई हो सै, कोयल तै भी हाथ ना लाओ भाभी, निबड़ का गाड़ दूंगा। हट जा। घणी काग लुगाई हो सै, बिन आई मैं मरवा दे। हाँ बजरंग, के कह था? कहूँ के था, मन्नै एक बात सिर्फ तेरे आगे बताई थी केपी, कित्ते भी जिक्रा कोनी करया। कौन सी? मैं कदे बाप कोनी बन सकदा। फिर या तो किस्से में बन सका है यार। तेरी भाभी के पेट में बालक सै। हैं? हाँ। फिर या तो खुशी की बात सै। खुशी की बात है। और के? खुशी की है। ना बजरंग, गलत सोचा है, भाभी इसी कोनी। इसी नहीं है ना, तो फिर यो बालक किसका है? हाँ यार, तेरा ही पाओगा। मेरे तो यार सारे चेकअप हो लिए थे, मैं तो बाप बने कोनी सकदा। मैं कालू उसने जिंदा कोनी छोड़ूं, मेरे फंसगी ना, जी तै मारूंगा। पागल बात ना करे बजरंग, न्यू कहा करे पछतावा बहुत घणा होया करे पाछे। जल्दबाजी में कोई भी फैसला ना ले, यो काम तो तू कदे भी कर सका है। एक बार चेक करवा ले। चेक हो तो लिया था, इब के रह रहा है? अरे किसी पागल बात करे है, तेरे आगे तो जिंदा जागदा उदाहरण सै। रामकुमार की बहू का देख, 55 साल उम्र थी जिब बालक होया। अरे तेरा टेस्ट करवाने में जा भी के है यार, भगवान ने देना हो तो के रखत दे दे, आगे हो तेरे 16 दिन। कोई भी कदम ठाणे तै पहले 100 बार सोच लिए बजरंग। अरे क्या रे तेरा पातला है? क्या तै घेटी बीच तै बहू की? मुश्किल तो भगवान ने दिन करया सै, बेरा ए कोनी के उफणी जा सै सारी हाणी। अर नू तो देख ले, भाभी की कंडीशन के है? तू एकला इस पर अत्याचार कोनी करदा, पेट में बालक भी है भाभी के। और ना, आज लग तो तू भाभी तै ऊंची आवाज में भी ना बोल्या, इब एकदम तै के हो गया तेरे? अरे बोलदा कोनी। बाबू, बड्डे ठेरे कहंदे आ करे, होणी अपना बल चला करे। यो खुद ना चलदा, इसने तो होणी चला रही है, इसकी के गलती है इसमें? ठीक है बेटी, भगवान ने मुश्किल तै यो दिन दिखाया है, अर इस घर के उल्टे लाग रहे हैं। इब्बे कोनी लागे माँ। तो और भी बाकी रह रही सै? हाँ। क्यों, इब के रहगी कसर? ओ भाई, जै तन्ने भाभी दियो बालक नहीं सुहांदा है ना, तो कोई दिन तू घर ने छोड़ के चला जा, पाछा आ जाइए। ओ लेण दे इस खुशी का घर में जन्म है। फराटा। क्या तो फुटन हो रहा, बात तो बता दे। को मौका लगा जी बता दी माँ, घणा टाइम को लागण। फिर ये मौका है, परिवार बैठा बता दे। बता दे भाई, तेरा थोबड़ा कानी पाड़न ला रे सारे मुंह। देख। देखना हो रहा बाबू, इसका इलाज करवाना पड़ेगा। किते देखो आश्रम कोई मोडा, कर दे तो ठीक है। ठीक है बेटा, किमे न किमे तो हो रहा है इसके। व्यवहार ही कोनी रह रहा इसका, वो जिसा था यो। संदीप? संदीप तो हरी है मौसी, के सांग खंडा रख्या है? क्या तै मारी मेरी बेबे कै उसने? ना बेटा, इसी कोई बात कोनी थी, अर छोटी मोटी होए जाया करें वे। घणी चपराओ ना, घेटी बीचे था, छोटी मोटी बात सै। जै घणी फालतू हो रही है ना, तो म्हारे घरां ले जाऊंगा मेरी बेबे ने। अरे इब्बे बात करो यार, छोड़ूंगा कोनी। संदीप भाई, हमने खूब समझा दिया, अर आगे तै किमे कोनी कहा रजनी ती। नकटा आदमी हो, समझेगा ये, बहरूपिया उसके रोजाना के ड्रामे ये। बेटा, म्हारे तो उल्टे लाग रहे सै। क्यों उल्टे में उल्टे लगाण लाग रहा सै? उल्टे हंग लगाओ, म्हारी छोरी तो लगांदी कोनी होगी। रे तो ये मान जाते तो। नू कोनी मानू, ले जाऊंगा अपनी बाहण तै बात करके। बता ले, इतनी देर में बाहण तै बात करूंगा। तो करेगा। ठीक सै, कर ले। काम नहीं सा करेगा तेरे लाल ने। तो आ जा फिर, मेरे ऊपर क्यों जोर दिखाओ सै? खूब कही है घर क्यां ने सारयां ने, जिबे तो बाहर लिकड़ गया। तू चिंता ना करे, सब ठीक है इब। चिंता भी नहीं करूं, तू मेरी बाहण सै। और मेरी बात सुन, घरां किमे ना बताइए माँ बाबू ने। घर क्यां ने तो बेरा है, जब माँ ने भेज्या हूँ। जा भाई, रजनी के गेली के बात सै, बेरा पाड़ के आ। अरे तू इब ना पो दिए किमे जाके, पूछे तो कह दिए ठीक सै छोरी। अर ध्यान तै जाइए। ठीक सै। तेरी ए बाट देखूं था, कित जा रहा था तू? के करेगा? करूंगा, धरती पर खोद दूंगा, घणी हवा में ना रहिए। ना, आइए, आइए। के है? के करना है? क्यों लड़ाई करे है? करड़े काम कर दिए भाई तन्ने तो। इस पे क्यों छो तारे है? 2 मिनट में हंगा खो दूंगा। संदीप तै पंगा लिया तन्ने। कोई बात नहीं बेटा, चुप हो जा। दूर हो जाओ मेरी आंख्यां तै। किस तरह दूर हो जावां? तेरे गेले मन्नै सात फेरे ले राखे हैं, ब्याही आ री हूँ तेरे, तू दूर कर सके है, मैं तेरे तै दूर नहीं हो सकदी। आज मन्नै एक बात का तो बेरा पट गया, मन्नै तू भगवान मान्या, बाकी तू उसके लायक कोनी। अर तू के, कोई भी मर्द इसा कोनी जो औरत नै समझ सके, अर औरत मर्द का बड़े तै बड़ा राज छुपा के सारी जिंदगी जी सके है, लेकिन मर्द नहीं जी सकदा। अरे होया के सै? यो दिल का जहर काढ़ ले। न्यू कहा करें, मन की बात बताण तै दिल हल्का हो है। बाबू। और उसका समाधान भी हो है। बाबू, दिल में कोनी इसके किमे भी, इसकी सोच घटिया हो रही है। यो न्यू कह, यो बालक मेरा कोनी, किसे और का ले रही है। जा कड़ै है। इतनी घटिया सोच इसकी। यार, ये चमत्कार हो कुकर सके है? के बात डॉक्टर साहब? यार, मैंने खुद तेरी रिपोर्ट करी थी, इसमें तेरे स्पर्म काउंट भी सही है, उनकी क्वालिटी भी सही है, क्वांटिटी भी सही है। एक बात पूछूं, यो मिरेकल होया कुकर? बेरा कोनी डॉक्टर साहब, मैं तो बहुत बड़ी दुविधा में पड़ गया था। भाई, आज तक सुना था कि ऊपर आला किमे कर सके है, लेकिन आज देख भी लिया। कितने हुए डॉक्टर साहब? भाई, तो बाप बनाने वाला है, कितने भी दे दे। बताओ कितने दे? 4000 रुपये दे। ठीक है। रजनी, रजनी। के सै भाई? कित सै माँ रजनी? के करेगा तू? माँ। हाँ। आण दे, मरण दे। क्या खातर बेटी? या जिंदगी इसका नाम है माँ, जो इसका जी म्ह वो कर सके है। जै जान तै मारेगा तो मैं मरण नै तैयार हूँ। मार दे। ये हाथ क्यों जोड़े है? ईब के प्लान है? माँ। हाँ। मेरा बहुत बड़ी गलती होगी। बहुत बड़ी गलती? माँ, मन्नै बेरा कोनी था, ये बड़े बड़े डॉक्टर, अस्पताल, मेडिकल साइंस भगवान का आगे सारे फेल हैं। जो असंभव था ना, वो भगवान का चमत्कार ने संभव कर दिया। तो बेटा, किमे होया भी होगा, बात तो बता। बाबू, या रजनी बांझ कोनी थी, कमी मेरे में थी। मैं बाप कोनी बन सकूं था। आज इसकी सच्ची भक्ति के कारण जो मेरे में कमी थी, वा भगवान ने दूर कर दी। मैं बाप बन सकूं हूँ माई। रजनी, मैं माफी के लायक तो कोनी, हो सके तो मन्नै माफ कर दिए। बेटा, पति पत्नी का रिश्ता विश्वास का हो है, और सुख दुख में एक दूसरे का काम आना चाहिए। ठीक है बाबू। राम राम दोस्तों, मन्नै तो विश्वास करया कोनी, फिर थाम इसा काम ना करियो, क्योंकि एक बार रिश्ता फीका पड़ गया ना, फिर जिंदगी भर जुड़ा नहीं गा। अर भाई, इस नाटक में हमें दिखाया है, ये डॉक्टर सब किमे फेल हो जाए ना, तो इन तै बड़ा एक डॉक्टर और बैठा है ऊपर, उस पर विश्वास करोगे ना, वो किसे नै खाली राखे कोनी, वो सबकी झोली भरेगा, सबके कल्याण करेगा। बाकी तो हम समझ गए होगे। जय हरियाणा, जय भारत।